सुबह से खाली काम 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 जियल हराम हो गइल बा हमर। एगो ई बड़न सुबह से फरमाइशे खत्म नहीं के होत। ए दीदी आवो तरी का ऊ कहला आवो तरी अयन त हमरा के परेशान करिहन। दो थरिया खाली के बनाई, हमरा में इतना हिम्मत नहीं खे। अरे हम कुछ ना सुने, मना कर दे उनकरा के ना आवेला। अरे ऊ ना कह देनी तो कह देनी एक बार। बोल देनी दीदी से ना आवेला। हाँ बोल देनी है तारा दीदी से कि ना आवेला। दूध थरिया के खइहन तो हम का यही लका मत नहीं का कि तारा घर वाला लोग के खियाए। हमार दीदी? हाँ तो तोहरे दीदी नु आवेला रही हो। एगो तो ऐसा जुग आ गइल बा कि एकदम पतो लोग तो लाज शर्म धो के पी गइल बा। एगो हमनी के जमाना रहे कि साड़ी पहनत रहे आदमी, हाथ ना घूग तान के रहत रहे, आ सलवार सूट पहन लेता रहू तो कम से कम सलवारो सूट पहनत रहू तो मुड़ी पर दुपट्टा ओढ़ के आ ससुर के चाय दो। ठीक मम्मी जी। घूगता ना ससुर के सामने एगो पतो के ना जाए के चाहिए मुंह उगार के। जड़ पूरा जड़ गइल। का भइल? मम्मी जी उन्ना लोकल चाय लेके गिर गई नहीं हो। अरे बाप रे बाप जड़ गइल पूरा। बाप रे बाप, आजकल के जमाना के लड़की के घूग ताने के कह दो तो आदमी के मुंह आइए दिहन सन। तारा के तो घूग ताने के कहल एकदम महंगा पड़ गइल। आज के बाद घूग मत तनियो जा। अपना सास के का कइले बारे की खिसियाइल बड़ी, कह तारी के रवा बेटी के ना बुलाएम रखी अपने लगे। जान तरे माई अंधेरा में गईनी उनकर गोड़ दबावे, बस गलती से गोड़ के जगह गर्दन पे हाथ पड़ गई, गर्दन में मुँह चुक गई। छोड़ दो दी मम्मी जी राउर गोड़ दबा देतनी। हैं आ सूरज पूरब के जगह पश्चिम से कहाँ से उग गइलन। एगो तो बुलावला पर ना आवे लू सेवा करे, आया जो अपने मने आ गइल बड़ी। मम्मी जी ऊपर वचन में देखले रहनी नु कि बाबा कहतारन कि जे तहरा के सबसे ज्यादा परेशान करेला ओकर इतना सेवा करो कि उ तहरा बस में हो जाओ। बताओ तो कनिया, हम तारा के कभी परेशान करे नी। यही जा बगल वाली के सास बिया, दिन रात गाड़ी देत रहेले, दिन रात बोलत रहेले, हम एको शब्द कभी बोले नी। बोलत काहे नहीं खूब। ये तार बाप मत ऐसा संस्कार देले बा कि सास भूकत रहो ते मत बोलिए। बोला तो हम कभी एको शब्द बोले नी। हाँ मम्मी जी रउआ हमरा के कहाँ कुछ बोले नहीं। बाप रे बाप, इतना खर्चा हो जाता महीना में। एकदम खर्चीला मेरा रू मिल गल बिया हमरा। एगो काम करतनी इनका के नो 1-2 महीना ला नैहर भेज देतनी तो अब हमार पैसा बची। ए हो तारा मायके गइला बहुत दिन हो गइल बा, काहे नहीं कोई एक बार घुमाओ। इहे तो बात हम रउआ से कहे वाला रहनी है, रउआ तो हमरा मुंह के बात छीन लेनी। हाँ तो ठीक बा चल जा। आ जाएम तो हमरा खर्चा बाटे। खर्चा? हाँ कपड़ा किने के पड़ी। कपड़ा खरीदे का जरूरत बा? तारा भी तो इतना कपड़ा बा। अपना ला थोड़ी कहतनी, जाएम तो हमरा मम्मी के कपड़ा, चाची के कपड़ा, भाभी के कपड़ा, फुआ के कपड़ा, भाई के कपड़ा, बहन के कपड़ा, पापा के कपड़ा, सबके कपड़ा ले जाए के हुई। ऐसे ही थोड़ी चल जाएम। अरे बाप रे, ये तो ऑनलाइन कपड़ा देखो तारी। इससे पहले कि हमरा से ऑर्डर करवावस हम सोच जाता नहीं हमार पैसा खर्चा होके से बात जाई। ए जी ही ऑर्डर कर दी ना। सुनी ना ही ऑर्डर कर दी। ए ही ऑर्डर कर दी ना। पता नहीं बगल वाली भाभी कहला फोन करत रही। हाँ हेलो। हाँ वो तो सोत गइल बारन। हम नहीं सुतल, हम जागल बानी। तो जागल बानी तो ही ऑर्डर करी। इतना देर हो गई, कहाँ रहनी है? अरे देखो ना आज बाजार में उतार जीजा जी भेटा के बोलन तो हमने के दोनों आदमी के गलतफहमी दूर हो गई। कैसन गलतफहमी? जानत रहू हमरा उनकर मेरा ज्यादा समझदार लगत रही आ उनका तू
लेकिन जब दोनों आदमी बैठ के अपना अपना मेहरू के बारे में बतिए नहीं हसन तो पता चलला कि दोनों आदमी के प्रोडक्ट सेमे मिलल बा आ कंपनी हमनी के ठग देले बिया। तू का समझलू कि हम तरह से डरानी? हम तरह से डरानी ना, हम तारी इज्जत करेनी, समझ लू? अब डर से होखे चाहे इज्जत से होखे, हमरा बस काम भइला से मतलब बा। माँ आज हमार पहिल का सैलरी मिलल है, लो। वाह, ऐसन बेटा भगवान सबका के देश। आ गेलू, तनी खाना निकालो तो, भूख लागल बा। रउआ सैलरी मिलल ह त अपना माई के काहे देनी ह? हमरा के काहे ना देनी ह? अब जाई अपना माई से खाना मांगी। माने तू हमरा के बचपन से पाल पोस के बड़का कइले बरू कि माई के ले बिया? तारा जरूरत होई त माई से मांगी हो। आजे मलकिनी बने के बा।